उधमपुर जिले दे बिच जिसलै कुतै पैर रक्खो, जखैनी आह्ला पार्क, इत्थै मती सारी दुनिया ते औंदी ऐ सैर सपाटे वास्तै, ते किश भाई साढ़े उब्भरदे कलाकार बी हैन। जि'यां पीहू दी मम्मी लब्भी असेंगी, उं'दे कन्नै असें गल्लबात कीती, ते कन्नै गै हून साहिल शर्मा साहू जी, जेह्ड़े बड़े अच्छे डिवोशनल जेह्ड़े गीत न, ओह् गा करदे न, इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, इं'दे मनै दी गल्लां थुआढ़े तगर पजाने आं और कुछ शब्द दो चार थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् हाल बिल्ला थुआढ़ा? पैह्लें ते पुच्छने आं, सुख सांद? सारें कोला पैह्लें सर, नमस्ते तुसेंगी। तुस अज्ज साढ़े उधमपुर शैह्र दे बिच आए, थुआढ़ा अस बड़ा दिलै दी गैह्राई कन्नै सुआगत करने आं। ते सर, तुसें अज्ज साढ़े इस उधमपुर दी पावन धरती उप्पर जेह्ड़ा अज्ज तुसें चुनेआ कि इद्धर आइयै तुसें अज्ज कवरेज करनी ऐ, ते में पूरे उधमपुर वासियें दी तरफा थुआढ़ा दिलै दे कन्नै में सुआगत करना ते धन्यवाद करना सर। इक चीज, साहिल शर्मा साहू, साहू नांऽ कुसै ने टाइटल दित्ता हा जां एह् गायकी दे बिच आइयै ते कुछ थुहानू कोई मिलेआ, तखल्लुस मिलेआ? सर, जेह्ड़ा साहिल नाम हा, ओह् मेरे माता पिता ने रक्खेआ हा। जेह्ड़ा साहू नाम हा, ओह् मेरी नानी जी ने रक्खेआ हा। मतलब, तुसें दादके ते नानके दौनें गी खुश करने दी कोशिश कीती, नांऽ दोऐ रक्खी ले। वैसे गै रक्खना बी चाहिदा, नानके बी ते दादके बी खुश रक्खना, बराबर रक्खना चाहिदा। हून गायकी दे बिच कुसै गी अपना गुरु मन्नियै तुस गायकी लाइन च गे ओ ते जां इ'यां गै जिसलै कोई सुनी सुनियै बंदा सिक्खी लैंदा? नेईं सर, जेह्ड़ा पैह्लें ते सर, में जेह्ड़ी गायकी मेरी शुरू होई ही, में सनाया जि'यां में ज़्यादा भजन गान्ना। ते साढ़े घर मेरी दादी, मम्मी, नानी सब बड़े अच्छे भजन गांदे हे। मम्मी साढ़े अजें बी बड़ा अच्छा गांदे न। पर ओह्दे बाद एह् ऐ कि आखदे कि अगर जिंदगी च अग्गें बधना ते गुरु दी जेह्ड़ी शिक्षा ऐ, ओह् लैना बड़ी जरूरी ऐ। बिल्कुल। सर, मेरी जेह्ड़ी गुरु न, ओह् बी गुरु माता न। गुरु माता न। गुरु माता न। बिल्कुल, इस तो बड्डा कि इक ते डिवोशनल बी होई गेआ ते कन्नै संगीत दी बी, दोऐ विद्या किट्ठी मिली। हून में चाहंग मेरे दर्शकें गी तुस कोई अपना मनपसंद इक भजन जेह्ड़ा ओह् सनाओ। ठीक ऐ सर, इ'यां ते में बड़े सारे भजन जेह्ड़े अपने लिखे न, इस टाइम 50 कोला उप्पर भजन सर में लिखी चुके दा। जी। और उं'दे चा इक भजन में सनाना, उस भजन गी अजें साढ़े 5 मिलियन व्यू बी क्रॉस होने आह्ले न और थोह्ड़े दिनें बिच। जी। ओ मिकी सेवक बना लै दरबार दा, तेरे मंदरां च रवां झाड़ू मारदा, तेरे मंदरां च रवां झाड़ू मारदा। ओ मिकी सेवक बना लै दरबार दा, तेरे मंदरां च रवां झाड़ू मारदा, तेरे मंदरां च रवां झाड़ू मारदा। सचमुच आखदे नौकरी मिलनी चाहिदी, ते जे दाती दे दरबार दे बिच झाड़ू मारने दी नौकरी मिली जा, ते इस तो बड्डी बी कोई निं ऐ। ते कैसा सुकून मिलदा ऐ जिसलै कोई ऐसा भजन तुस गाओ जिसी गी मिलियन दे बिच व्यूज मिलन, और जेह्ड़ी इक प्रयास होंदा कलाकार दा भी में इबादत करा ना अपनी गायकी दे राहें, उस इष्ट गी पूजने दी कोशिश करा ना, ते लोक बी उसी पसंद करा दे होन, उसलै किन्ना फखर मसूस होंदा? सर, पैह्ला नंबर एह् कि जि'यां पैह्ले दे टाइम होंदा हा कि जिसलै कोई भजन कढदा हा ते ओह् बजार च सीडियां बिकदियां हियां, बिल्कुल। कैसेटां बिकदियां। जी। अजकल ओह् दौर खत्म होई गेआ। ओह्दे बाद दौर चली पेआ हून एह् साढ़ा सोशल मीडिया प्लेटफार्म दा। जी। जिसलै अस कोई बी आर्टिस्ट इक भजन जां गाना करदा ना, उसी इक आस होंदी, उम्मीद होंदी कि लोक उसी दिक्खन, ज़्यादा कोला ज़्यादा व्यूज मिलन। बिल्कुल। उ'ऐ खुशी ऐ। पैसा चाहे मिले नेईं मिले, क्योंकि पैसा सर, पैसा अस, चलो, माता रानी दी दया कन्नै माता रानी स्टेज दित्ती दी ऐ, उ'न्नै अपनी गै नौकरी दित्ती दी ऐ जगराते कन्नै, ओह्दे बिच्चा मिली जंदा, ओह्दे चा जेह्ड़ा घर दा जेह्ड़ा दाल फुल्का चली जंदा ऐ। पर सर, खुशी उस बेल्लै होंदी जिसलै उसी लोक दिखदे, लोक जिसलै लाइक करदे ते जिसलै असेंगी व्यूज मिलदे। इक गल्ल होर खास करियै, हून जि'यां आखा दे तुस जगराते बी करदे हो, जगरातें च अज्जकल इक में दिक्खना इक ट्रेंड चली पेदा, जेह्ड़ा नच्चने आह्ला गीत होऐ ते ओह् ज़्यादा लोक पसंद करदे न। जेह्ड़ा शब्द समझ आवा दे होन, जेह्दे इबादत ज़्यादा भरोची दी होऐ, उसी अगर कोई गा ते उसी सुनदा घट्ट ऐ। एह् केह् ट्रेंड आई गेआ जेह्ड़ा अस आखदे आं भक्ति भाव घट्ट होऐ पर नाच गाना ज़्यादा होऐ? नाच। सर, बिल्कुल स्हेई गल्ल ऐ। दिक्खो, में आपूं जगराते करना, पर में गल्ल आपूं बी बोलना ऐ। असें आपूं फील होंदा ऐ कि जेह्ड़े अजकल दे जगराते ना, अस केईं थाह्रें जगराते करने जन्ने, असें आपूं इ'यां फील होंदा ऐ कि अस जगराता करने निं आए दे, इद्धर इ'यां लग्गा इं'दे घर फंक्शन ऐ, ते जगराता है ही निं ऐ। सर, इस चीज़ गी दिखदे होए असें हून आपूं इक नमीं चीज़ दी शुरुआत उधमपुर च करन लग्गे आं। सारें कोला पैह्लें सर, असें अपना इक घर चुनेआ। बिल्कुल। कि असें करना केह् ऐ कि जो साढ़े पराने जगराते होंदे हे, जिसलै कोई साउंड निं होंदी ही सर, क्योंकि में जिसलै जगराते शुरू कीते उस टाइम साउंड निं ऐ ही। ठीक ऐ सर, में जगराते शुरू कीते हे कोई 1999 च, उस टाइम साउंड बगैरा कुछ बी निं ही। जी। असें सोचेआ कि क्यों ना अगर म्हीने च अस इक जगराता हून ऐसा करेआ जाए, कोई बी अपने घर कराई सकदा, कोई साउंड निं रक्खनी, कोई कुछ निं करना, सिर्फ इक ढोलकी, चिमटा, हारमोनियम द्वारा लेइयै असें तारा रानी कथा सनानी ऐ। और लोकें गी मतलब कि इस भक्ति भाव दा दस्सना ऐ कि जागरण होंदा केह् चीज ऐ। इस्सै गल्ला पर में औने आह्ला हा कि खास करियै अज्ज पूरी रात दा जागरण होंदा, पंज छे कलाकार बुलाई लैते जंदे न और पूरी रात माता दियां भेटां चलदियां, नाच होंदा, गाना होंदा। पर आखदे भई जि'नें जगराता सुक्खे दा होऐ, जिन्ने चिरै तगर माता तारा रानी दी कथा निं होऐ, ओह् जगराता संपूर्ण निं होंदा। संपूर्ण निं होंदा, बिल्कुल। अज्ज ओह् जगराते जेह्ड़े होआ दे न, उं'दे बारे च केह् आखना चाहिदा भई क्या लोकें जेह्ड़ी मनता कीती दी ओह् मनत लगदी? सर, आखदे कि जेह्ड़ा जागरण ऐ ना, ओह् तारा रानी दी कथा दे बगैर संपूर्ण ही नेईं ऐ, सारें कोला पैह्लें। ठीक ऐ, अस जिन्ने मर्जी भजन गाई लैचै, जिन्ने मर्जी डांस, गाने, झांकियां, जो मर्जी कुछ कराई लैचै, जिसले तक तारा रानी निं सद्दी जगराते च, उसले तक जगराता संपूर्ण ही निं ऐ। ध्यानू भगत दी क्हानी निं होऐ, बिल्कुल। ओह् भेंट निं चढ़ै। ओह् भेंट निं चढ़े। जि'यां ध्यानू भगत ने खंडा जिसलै सुट्टियै ते ओह् आपूं खंडा उप्पर आइयै ते हत्था बिच गर्दन आई ते उसी भेंट कीता। अगर ओह् चीजां गै निं तुस लोकें गी सनातन दे बिच भरियै दसगे ते गाइयै नच्चियै ते जिन्ना मर्जी इबादत ते ओह् ते होनी निं। बिल्कुल, बिल्कुल। हून इक अखीर दे बिच में चाहांगा इक होर भजन अपनी मनपसंद दा जेह्ड़ा तुस मेरे दर्शकें गी सनाना चाहो। सर, इक भजन मेरा होर ऐ हा, हून इक वैष्णो देवी दा मेरा अपना दिलै दी, ओह् भजन में आखना कि में निं लिखे दा, ओह् माता रानी ने लखाए दा ऐ। भजन ऐसा कि अस दिक्खने कि वैष्णो देवी साढ़े इद्धर दूरा दूरा लोक आंदे, देश विदेश दा आंदे, पर साढ़े इद्धर दे लोक केह् करदे कि साल 2 साल्लें बाद कुतै वैष्णो देवी जागे, पैसा हर कुसै कोल ऐ, कमी ऐ बुलावे दी। बुलावे दी। हालांकि बड़े किस्मत आह्ले लोक होंदे जि'नेंगी मां सददी ऐ। उं'दे आस्तै में केह् लिखेआ, ओह किस्मत वालेआ भगतां नूं मां वैष्णो सददी ऐ, ओ जिस नूं चिट्ठियां पावे उस नूं रस्ता दसदी ऐ, ओ माता रस्ता दसदी ऐ, ओ माता रस्ता दसदी ऐ। हून सर, अस जिसलै उत्थै मां वैष्णो देवी दे दरबार जन्ने आं, जिसलै अस बाण गंगा टप्पने आं, उत्थै दिक्खने केह् आं? कोई आवे चल के, कोई घोड़े उत्ते बैठ के, कोई आवे पालकी च, कोई लेट लेट के, कोई लेट लेट के मां, कोई लेट लेट के। वैष्णो मां दे दर्शन नूं मेरी रूह तरसदी ऐ, ओ जिस नूं चिट्ठियां पावे उस नूं रस्ता दसदी ऐ, ओ माता रस्ता दसदी ऐ, ओ माता रस्ता दसदी ऐ। बखूब दर्शको, साढ़ा प्रयास होंदा कि अच्छियां गल्लां अस थुआढ़े तगर पजाचै। अज्जकल मते सारे वार्तालाप ते होंदियां लोकें दियां, साक्षात्कार बी होंदे न, पर मेरा कुछ अलग जेहा तरीका होंदा। में आखना, ते गल्ल ओह् करो जेह्दा असर दूएं पर पवै। में थोह्ड़ी हारी बिच गल्लां उ'आं टकोर लाई ओड़ी ऐ, भई जगराता इन्ने चिर पूरा निं होंदा, और साहिल होरें बी ओह् मेरा साथ दित्ता। इस गल्ला पर जरूर गौर करेओ, और इ'यै लेह् कलाकारें कन्नै अगर मौका मिलदे रौह्ग ते में थुआढ़े तगर गल्लां जरूर पजांग। ते हून में चाहंग इजाजत तुस बी देओ, अस बी भाई दूर जाना हून, उधमपुर आह्ले कोला इजाजत लैने। जै माता दी। जै माता दी, धन्यवाद सर।